अस्सलाम वालेकुम व्यूअर्स, मैं नाज शाह आपके साथ हूँ। आज मैं आपके साथ हज़रत यूनुस अलैहिस्सलाम की हालात ज़िंदगी आपके साथ शेयर करूँगी और कि किस कौम पर अल्लाह ताला ने उनको रुश्द व हदायत के लिए मबूस फरमाया और उनकी कौम ने क्या नाफरमानियाँ की। हज़रत यूनुस अलैहिस्सलाम दरियाए दज्ला के बाएं किनारे पर आबाद इराकी शहर मूसल में पैदा हुए। आप हज़रत हूद की औलाद में से थे। मूसल के मुकाबिल नैनवा शहर था जो उस ज़माने में अपने उरूज पर था और वहाँ कौम समूद आबाद थी। नैनवा की आबादी 1 लाख से ज़्यादा थी, जैसा कि कुरान करीम में अल्लाह ताला का इरशाद है। सूरह सफ़ात आयत नंबर 147 में अल्लाह ताला इरशाद फरमाता है, और उन यूनुस को लाख या इससे ज़्यादा लोगों की तरफ पैगंबर बनाकर भेजा गया था। हज़रत यूनुस की उम्र 28 साल थी जब अल्लाह ताला ने उन्हें अहले नैनवा की रुश्द व हदायत पर मामूर फरमाया। मुफस्सरीन के मुताबिक हज़रत यूनुस का अहद 781 ta 741 कबल मसीह है। आपका कुरान करीम की 6 सूरह मुबारका में ज़िक्र आया है। सूरह निसा, सूरह इनाम, सूरह यूनुस, सूरह साफ़ात, सूरह अंबिया और सूरह अल कलम में। इनमें पहली 4 सूरह मुबारका में हज़रत यूनुस का नाम और बाकी 2 में आपको जुन्नून और साहिबुल हूत यानी मछली वाला कहकर जिक्र किया गया है। नून बड़ी मछली को कहते हैं। चूँकि आप कई दिन तक एक मछली के पेट में रहे, इसलिए आपको मछली वाला कहा गया। कुरान करीम की 10वीं सूरत में हज़रत यूनुस अलैहिस्सलाम का जिक्र है। हज़रत यूनुस अलैहिस्सलाम एक अरसे तक नैनवा के लोगों को तौहीद की दावत और बुत परस्ती से रोकते रहे, मगर कौम ने उनकी दावत कबूल करने से इनकार कर दिया। सिर्फ यही नहीं उन्होंने किया, बल्कि गुरूर व तकब्बुर में मुब्तला कौम दीगर नाफरमान अक़वाम की तरह आपकी दावत का मजाक भी उड़ाती रही। जब उनकी सरकशी और नाफरमानी इंतहा को पहुँच गई और उन्होंने हज़रत यूनुस की बात मानने से इनकार कर दिया, तो अल्लाह ताला ने हज़रत यूनुस अलैहिस्सलाम को हुक्म दिया कि लोगों को आगाह कर दो, खबर दे दो उन्हें कि इन लोगों पर 3 दिन के अंदर अंदर अजाब आने वाला है। आपने कौम में इसका ऐलान कर दिया। ये सुनकर कौम यूनुस ने आपस में मशवरा किया तो इस बात पर उन सब ने इत्तफाक कर लिया कि यूनुस अलैहिस्सलाम को कभी झूठ बोलते उन्होंने नहीं देखा गया था, लिहाजा उनकी बात नज़रअंदाज नहीं की जा सकती। ये सोचकर उन्होंने बाहमी मशवरा ये भी किया कि देखा जाएगा कि अगर यूनुस अलैहिस्सलाम रात बस्ती के अंदर अपने घर में मुकीम रहते हैं तो समझ लो कि कोई अजाब नहीं आएगा और कुछ भी नहीं होगा, और अगर यूनुस अलैहिस्सलाम यहाँ से कहीं और चले जाते हैं तो ये इस बात का यकीन कर लें सारे लोग कि अजाब ज़रूर आकर रहेगा। किस्सा मुख्तसर, हज़रत यूनुस अलैहिस्सलाम रात को उस बस्ती से निकल गए। सुबह हुई तो अज़ाब इलाही का एक स्याह धुएं और बादल की शक्ल में बस्ती वालों के सरों पर बादल मंडलाने लगा। जब वो उनके करीब होने लगा तो लोगों को यकीन हो गया कि अब वो सब हलाक होने वाले हैं। ये देखकर हज़रत यूनुस को तलाश किया गया, उनके हाथ पर ईमान ले आए और तौबा कर लें, मगर वो हज़रत यूनुस को जब तलाश करते रहे और आपको कहीं भी ना पाया तो खुद ही उन्हें समझ आ गई कि अब उन्हें अजाब से कोई नहीं बचा सकता सवाए तौबा इस्तग़फ़ार के। तो वो खुद ही इखलास नियत के साथ तौबा इस्तग़फ़ार में लग गए और अपने घरों से निकलकर एक मैदान में सारे जमा हो गए। उसमें औरतें, बच्चे और जानवर सब उस मैदान में जमा कर दिए गए। तमाम बस्ती वाले टाट के कपड़े पहनकर इज्ज़ो इनकिसारी के साथ तौबा करने और अजाब से पनाह मांगने में अल्लाह के आगे गिड़गिड़ाने लगे, और वो अल्लाह के सामने इस तरह मशगूल हुए कि पूरा मैदान आहो बका से गूंजने लगा। उनकी तौबा इस्तग़फ़ार की सदाएं हर तरफ गूंजने लगी तो अल्लाह ताला ने उनकी तौबा कबूल फरमा ली और अजाब उनसे हटा दिया गया। रवायत में है कि ये आशूरा यानी 10वीं मुहर्रम का दिन था जब हज़रत यूनुस की कौम ने मैदान में जमा होकर अल्लाह ताला से तौबा इस्तग़फ़ार की, अपने गुनाहों की माफ़ी मांगी, तो अल्लाह ताला ने उनकी
توبہ 10ویں محرم کو قبول کر لی اور انہیں معاف کر دیا۔ ادھر حضرت یونس بستی سے باہر اس انتظار میں تھے کہ اب اس قوم پر عذاب نازل ہوگا، کیونکہ انہیں عذاب کے بارے میں بتایا جا چکا تھا اور وہ جانتے تھے کہ ایسا ہو ہی نہیں سکتا کہ جب عذاب کا کہہ دیا جائے اللہ کی طرف سے اور وہ نہ ہو۔ ان کے توبہ و استغفار کا حال انہیں معلوم نہیں تھا۔ جب عذاب ٹل گیا تو انہیں فکر ہوئی کہ اب تو قوم مجھے جھوٹا قرار دے دے گی، قوم یہ سوچے گی کہ میں نے ان سے جھوٹ بولا تھا کہ ان پر عذاب آئے گا، اور عذاب تو آیا ہی نہیں، کیونکہ میں نے اعلان کیا تھا کہ 3 دن کے اندر عذاب آ جائے گا۔ اس قوم کا قانون تھا کہ جس شخص کا جھوٹ معلوم ہو اور وہ اپنے کلام پر کوئی شہادت پیش نہ کر سکے تو اسے قتل کر دیا جاتا تھا۔ حضرت یونس علیہ السلام کو بھی فکر لاحق ہو گئی اور اس رنج و غم اور پریشانی کے عالم میں اس شہر سے نکل جانے کا ارادہ کر کے چل دیے، یہاں تک کہ بحیرہ روم کے کنارے جب آپ پہنچ گئے، وہاں آپ نے ایک کشتی دیکھی جس میں لوگ سوار ہو رہے تھے، اور آپ بھی اس کشتی کے پاس پہنچ گئے، اور آپ نے ان لوگوں نے آپ کو دیکھتے ساتھ پہچان لیا کہ آپ اللہ کے نبی حضرت یونس علیہ السلام ہے، اور آپ نے ان سے کرایہ دریافت کیا تو انہوں نے بغیر کرائے کے آپ کو کشتی میں سوار کر لیا۔ کشتی روانہ ہو کر جب وسط میں پہنچی تو دفعتاً ٹھہر گئی۔ اچانک کشتی کا ٹھہر جانا بڑا عجیب واقعہ تھا۔ کشتی نہ آگے بڑھ رہی تھی نہ پیچھے ہو رہی تھی، وہ درمیان میں دریا کے کھڑی ہو گئی۔ کشتی والوں نے اعلان کرایا کہ ہماری اس کشتی میں کوئی ظالم، گنہگار یا بھاگا ہوا کوئی غلام سوار ہو گیا ہے، تو اس وجہ سے یہ کشتی جو ہے یہ درمیان میں دریا کے ٹھہر گئی ہے۔ تو یہ کشتی خود بخود اس وقت ہمیشہ رکتی ہے جب کوئی ایسا انسان اس میں سوار ہو جائے جو بہت زیادہ گنہگار ہو۔ تو ایسے آدمی کو جو ہم میں سے گنہگار ہے، اس کو چاہیے وہ خود اپنے آپ کو ظاہر کرتے، اور تاکہ اس کی وجہ سے یہ کشتی پر یا کشتی والوں پر جو مصیبت آ گئی ہے وہ ٹل جائے۔ اس پر حضرت یونس علیہ السلام بول اٹھے کہ وہ بھاگا ہوا غلام گنہگار میں ہی ہوں، کیونکہ اپنے شہر سے نکل کر کشتی میں سوار ہونا ایک طبعی خوف کی وجہ سے بے اذن الہی نہ تھا، یعنی مجھے اللہ کا حکم نہیں ہوا تھا کہ میں اس طرح کروں کہ میں شہر کو چھوڑوں اور پھر میں کشتی میں سوار ہو جاؤں۔ میں نے اللہ کے مشورے کے بغیر، اس کی وحی کے بغیر یہ قدم اٹھایا ہے، اس لیے آپ سب میں گنہگار ہوں، جس کی وجہ سے کشتی جو ہے وہ نہ آگے جا رہی ہے نہ پیچھے رک رہی ہے، لہٰذا آپ لوگ مجھے یہاں کشتی سے اٹھا کر نیچے دریا میں پھینک دیں۔ مزید حضرت یونس علیہ السلام کو کشتی والوں نے دریا میں پھینکا یا نہیں، اور کیسے آپ مچھلی کے پیٹ میں چلے گئے، انشاءاللہ میں یہ ساری ڈیٹیلز آپ کے ساتھ نیکسٹ ویڈیو میں شیئر کروں گی۔ اور اگر آپ کو ویورز میری ویڈیوز اچھی لگتی ہیں تو کائنڈلی لائک اور سبسکرائب ضرور کیجیے، اور نیکسٹ ویڈیو تک کے لیے ناز شاہ کو اجازت دیجیے۔ اللہ حافظ۔